ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ये महीना के 8 तारीख के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म नई दिल्ली म एक राष्ट्रीय सम्मेलन के करही उद्घाटन। राज्य के शासकीय सेवक मन के महंगाई भत्ता म 3 प्रतिशत के बढ़वार के आदेश वित्त विभाग ह करे हे जारी। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए रद्दा दुर्घटना म 10 झिन के मौत अउ 10 ले जादा घायल। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ये महीना के 8 तारीख के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म नई दिल्ली म एक राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करही। महिला अउ बाल विकास मंत्रालय कोति ले राखे गे ये सम्मेलन के विषय हरय नारी शक्ति से विकसित भारत। एखर संगे संग she builds Bharat hashtag के संग एक सोशल मीडिया अभियान घलो राखे जात हे। महिला दिवस ल लेके केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी ह किहीन कि ये दिन माईलोगिन मन के बहुमुखी विकास म गोठ बात करे अउ परेशानी ल खत्म करे के मौका देथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 30 मार्च के छत्तीसगढ़ दौरा म रही। ये दौरान उमन बिलासपुर म कतकोन परियोजना के लोकार्पण अउ भूमि पूजन करही। खबर के मुताबिक, बिल्हा तीर मोहभट्टा म आम सभा ल संबोधित कर सकत हे। प्रधानमंत्री के प्रस्तावित कार्यक्रम ल लेके राज्य सरकार ह तियारी शुरू कर दे हे। राज्य के शासकीय सेवक मन के महंगाई भत्ता म 3 प्रतिशत के बढ़वार के आदेश वित्त विभाग ह जारी कर दे हे। सातवां वेतनमान म काम करत कर्मचारी मन के महंगाई भत्ता म 3 प्रतिशत के बढ़वार करे गे हे। अब ओमन ल 53 प्रतिशत महंगाई भत्ता मिलही। उहें, छठवां वेतनमान के कर्मचारी मन के महंगाई भत्ता म 7 प्रतिशत के बढ़वार होए हे। अब ओमन ल 246 प्रतिशत महंगाई भत्ता मिलही। ये बढ़वार 1 मार्च ले प्रभावी होही अउ एखर भुगतान मार्च महीना के वेतन के संग अप्रैल महीना म करे जाही। खबर के मुताबिक, वित्त मंत्री ओपी चौधरी ह 3 मार्च के विधानसभा म अवइया वित्तीय बछर बजट म शासकीय सेवक मन ल 53 प्रतिशत महंगाई भत्ता दे जाय के घोषणा करे रिहीन। राज्य विधानसभा के बजट सत्र के आठवां दिन आज आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी ह 10 अप्रैल ले फ्लाई एश डंपिंग करइया गाड़ी म जीपीएस सिस्टम लगाए के घोषणा करिन हे। संगे संग ओमन किहिन कि फ्लाई एश डंपिंग करइया जगह के जियो टैगिंग कराए जाही। ध्यानाकर्षण ले कांग्रेस विधायक राघवेंद्र कुमार सिंह ह अकलतरा विकासखंड के ग्राम पंचायत कल्याणपुर म जल स्रोत अउ तरिया ल राखड़ ले पाटे के मामला उठाइन। जुवाब म श्री चौधरी ह किहिन कि ग्राम पंचायत कल्याणपुर म जल अउ वायु प्रदूषण के मामला म जांच करे जाथे। सदन म आज ध्यानाकर्षण ले भाजपा विधायक भावना बोहरा हर कबीरधाम जिला के पंडरिया के सरदार वल्लभ भाई पटेल सहकारी शक्कर कारखाना म आर्थिक संकट के मामला उठाइन। ओमन मांग करिन कि किसान मन ल राहत दे बर राज्य सरकार कोति ले ये कारखाना ल आर्थिक मदद दे जाए। एमा सहकारिता मंत्री केदार कश्यप ह किहिन कि अधिकारी मन के एक दल सरदार वल्लभ भाई पटेल सहकारी शक्कर कारखाना भेजे जाही, जउन आर्थिक नुकसान के जांच करके सरकार ल रिपोर्ट दिही। प्रश्नकाल म आज कांग्रेस विधायक राघवेंद्र कुमार ह गौण खनिज ले मिले रकम ल लेके होवत जांच म गड़बड़ी ऊपर सवाल करिन। जुवाब म उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि जांच म नियम के उल्लंघन साबित होए म छह झिन अधिकारी मन ल निलंबित करे गे हे। ओमन बतइन कि मुख्य अभियंता के अगुवई म अधिकारी मन के टीम बनाए गे हे, जेखर जांच रिपोर्ट जल्दी आ जही। दंतेवाड़ा जिला म आज दू इनामी महिला माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। एमा ले एक माओवादी ऊपर 2 लाख अउ एक आने माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। खबर के मुताबिक, आत्मसमर्पित माओवादी भीमे वेट्टी, प्लाटून नंबर 24 के सदस्य अउ जोगी कुंजाम मलांगेर पालनार एलओएस के सदस्य हवय। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति म 25-25 हजार रुपया के सहायता राशि दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए रद्दा दुर्घटना म 10 झिन के मौत होगे, उहें 10 ले जादा घायल होगे हें। रईपुर जिला म मंदिर हसौद थाना क्षेत्र के उमरिया गांव म आज एक तेजी ले आवत कार अंते-तंते होके डिवाइडर ला पार करत ट्रक ले जा टकराइस। ये हादसा म कार म बइठे पांच झिन के मौकच म मौत होगे। ये दुर्घटना अतका भीषण रिहिस कि कार के परखच्चा उड़ गे। घटना के सूचना मिलतेच पुलिस मौका म पहुंचिस अउ क्रेन के मदद ले कार म फंसे शव ला बाहिर निकालिस। आशंका जताए जात हे कि कार के टायर फटे ले ये हादसा होए हे। राजधानी रईपुर के पुरानी बस्ती थाना क्षेत्र म आज बिहिनिया कार ह पैदल चलत एक मनखे ला अपन चपेट म ले लीस, जेमा मौकच म वो मनखे के मौत होगे। ओती नारायणपुर जिला के मडोनार गांव तीर पाछू रतिहा एक ट्रैक्टर के पलटे ले चार झिन के मौत होगे, ओमा एक महिला घलो शामिल हे। उहें, 10 ले जादा झिन घायल होगे हें। ट्रैक्टर म तोयामेटा, काबानार अउ मुसनार गांव के करीबन 16 झन बइठे रिहीन अउ ये सबो झिन ओरछा गांव ले चाउर लेके आत रिहीन। तभे मडोनार गांव म नाला तीर ट्रैक्टर ह अंते-तंते होके पलट गे। हादसा म घायल लोगन के इलाज छोटे डोंगर के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म होवत हे। छत्तीसगढ़ मेडिकल सर्विसेज कॉरपोरेशन, सीजीएमएससी म होए करीबन 660 करोड़ रुपया के गड़बड़ी के मामला म एसीबी अउ ईओडब्ल्यू ह आईएएस अधिकारी भीम सिंह ले घलो आज पूछताछ करिन। एखर पहिली काली आईएएस अधिकारी चंद्रकांत वर्मा ले करीबन 6 घंटा पूछताछ करे गे रिहीस। एसीबी अउ ईओडब्ल्यू के अधिकारी सीजीएमएससी म होए घोटाला ले जुड़े दस्तावेज अउ टेंडर के कामकाज म लेके पूछताछ करत हे। डीएमएफ घोटाला मामला म आरोपी सौम्या चौरसिया, रानू साहू अउ सूर्यकांत तिवारी ला आज रईपुर के विशेष अदालत म पेश करे गीस। आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ह न्यायालय ले तीनों आरोपी के रिमांड अवधि 10 मार्च तक बढ़ाए के मांग करिन, जेला न्यायालय ह मंजूर कर लीस। सौम्या चौरसिया, रानू साहू अउ सूर्यकांत तिवारी के संग माया वॉरियर अउ मनोज द्विवेदी घलो ईओडब्ल्यू के रिमांड म रइहीं। मोहला मानपुर जिला के माओवाद प्रभावित घोडा गांव अउ कुमुड़कट्टा गांव म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी कोति ले सिविक एक्शन कार्यक्रम राखे गीस। ये कार्यक्रम म गांव के लोगन मन ला वाटर फिल्टर अउ वाटर टैंक अउ माईलोगन मन ला सिलाई मशीन बांटे गीस। कार्यक्रम के बेरा आईटीबीपी के अधिकारी मन ह गांव के लोगन ला नशा ले होवइया नुकसान के संबंध म बतावत नशा मुक्ति बर प्रेरित करीन। इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विश्वविद्यालय, इग्नू के 38वां दीक्षांत समारोह काली नई दिल्ली म होइस। समारोह म केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। समारोह म देश दुनिया के 3,13,770 विद्यार्थी मन ला डिग्री दे गीस। उहें, रईपुर के कचना क्षेत्र के इग्नू क्षेत्रीय केंद्र म राखे गे कार्यक्रम म भारतीय प्रबंध संस्थान, आईआईएम रईपुर के निदेशक प्रोफेसर राम कुमार ककानी माई पहुना के रूप म मौजूद रिहीन। ये मौका म 1700 विद्यार्थी मन ला डिग्री दे गीस। उहें, रईपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय म अवइया 8 मार्च के दीक्षांत समारोह होही। समारोह म माई पहुना सुप्रीम कोर्ट के न्यायमूर्ति पीएस नरसिम्हा होही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, सुप्रीम कोर्ट के न्यायमूर्ति प्रशांत कुमार मिश्रा अउ उप मुख्यमंत्री अरुण साव विशिष्ट अतिथि के रूप म मौजूद रिहीं। अउ अब जानन मौसम के हाल। पश्चिमी विक्षोभ के असर सिराए ले अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के तापमान म बढ़वार होए के संभावना हवय। मौसम विभाग के मुताबिक 9 मार्च तक प्रदेश के अधिकतम तापमान म करीबन 4 डिग्री सेल्सियस के बढ़वार होए के असार जताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ये महीना के 8 तारीख के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म नई दिल्ली म एक राष्ट्रीय सम्मेलन के करही उद्घाटन। राज्य के शासकीय सेवक मन के महंगाई भत्ता म 3 प्रतिशत के बढ़वार के आदेश वित्त विभाग ह करे हे जारी। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए रद्दा दुर्घटना म 10 झिन के मौत अउ 10 ले जादा घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।